अकाउंट के सब्सक्राइब कयो ऐं घंटी ते क्लिक करे असांजी नई वीडियो जो नोटिफिकेशन हासिल कंदा। आही कीमत संदो कतरो तू मोती चंगा मेड़ मती पांजे मन मा तू थुडा हणी थेड़ महबतरी मलूक चेबी झटन के सा झेड़ जे में हुजन हीरा हया जात वेही गाडो ते सा गेड़ शान एड़ो छेड़ तो दाखिल थी दरबार। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह वाह सिंह वाह। आही कीमत संदो कतरो रख मन अंदर महबत मुझी बुध मिठड़ा जे बोलियूं बोलिया बत पान सुञाण जे पांजो तो में हादी जी हिकमत वडो सफर थी सुन जो खण नेकियूं भी निवड़त कम न ईंदई कावड़ आकर कबर में कुलफत रात्या ॾींहां रूह में रख साईं जी सोहबत नंढे वॾे सां निरमाई कर छोरनि ते शफ़क़त यार हुते तुंहिंजी हुजत हलंदई कोन हबीब। वाह मस्तई वाह मस्तई वाह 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 वाह। पर अञा चए पियो त आही कीमत सिंधो कतरो न टरुअ खे ॾे टेक शैतान जी ॻाल्हि करे पियो त तूं हिन जो भरवस छॾे आही कीमत संदो कतरो न टरुअ खे ॾे टेक नफ्स न फरमान खे न छोड़े छॾ तूं छेक छॾा जूई जॾे खे त ॿोली मटे ॿेक लाला जी लठ सां ॾींद सीने अंदर सलोला जा सेक वाग जंहिंजे वात में ॾे बिस्मिल्लाह ब्रेक जियो सुणे सॾ साईं जो त चवे लाल लबे बिस्मिल्लाह पोइ नेकी तुंहिंजी नेक इहा हलंदी रोज़ हज़ूर में। आही कीमत संदो कतरो तू कावड़ छॾ कटे हित घुमी थो हेकांदो आई वाह वाह छपर वटे मटे घर मलूक चेतुक साजुर ईंदा सटे मामा चाचा बाबू भार लालण ईंदई लटे यार कबर अंधारी तोप हज़ारी पो न ॾिसंदई पटे। आही ॾींहं ॿ टे हले अदब ऐं इख़लाक़ सां बिस्मिल्लाह अदब ऐं इख़लाक़ जाओ त डोरे डोर ॾिजनि पक्का बोल फिरनि जासे कचा कोन कजनि हीरा हथ हुजनि मोती मोर मलूक जा। बिस्मिल्लाह वाह मलूक त जेकॾहिं तूं हर शइ तो में आहे डांद बि तूं आहे बिज बि तूं आहे ज़मींदार बि तूं आहे बनी बि तूं आहे तूं पंहिंजो पाण संभाल गुज़र ग़रीबी गुण भलो ॿिया तमो छॾ तकरार मिल्कियत ॾेई मालिक तोखे हक़ ॾिनो हक़दार हर न ॾींदे हलीमत जो वेंदी कावड़े जी कमदार खणी वेंदा खान साहब ॾे तो कुड़मी जा किरदार मीर पुछंदी मिल्कियत जो वेंदी भॼी भयवार तूं ज़ोर कमाए ज़मीन में खीदे खोड़ खरार खणंदे खोड़ खरार ॿ गुण पंहिंजे बनीअ जी पियो लहे सार संभार जीअं कारायो कमदार खे तूं विझर न ॾे वार पाणी वह प्रीत जो बि जागी तूं जूंझार बिज त ॿ गुण बनीअ में विझी यकीन वारो यार छटण वेल शुरू कजां तूं कलमे जी गुकार ला ला जी उठ सां तुंहिंजी हले तार पटी ते पगदार ॾींदे ईमान मलूक चओ। बिस्मिल्लाह।